पवन सिंह ना रही हैं तो गार्ड साहेब जी हैं कैसे। जिया अमृत अपना हाथे पवन सिंह ढारी के ना दी हैं तो गार्ड साहेब पीहे कैसे। पवन सिंह ऐसा आदमी हवे कि हमरा संगे पवन सिंह गइल बड़े झरिया धनबाद। रोवा सन है। हाँ हाँ पवन सिंह झरिया कब के बात कहतनी चाचा? कब के लइका में के हम कहतनी पवन सिंह झरिया धनबाद टाटा रांची रोवा जोरे हमरा जौरे प्रोग्राम देवे गइल बड़े। हमरा जौरे बैठल बड़े हमरा जौरे बैठल बड़े आ सगरे हमरा जौरे घूमल बड़े हमरा के घुमौले बड़े। पवन सिंह के का कहे के बा पवन सिंह के कहाँ वोट नहीं खे। देखी चाचा पवन सिंह जोरे लइकाई में ई प्रोग्राम करे माने झरिया रांची माने उनका संगे गइल बनी। हाँ सगरे हम गइल बनी कहीं अब बाकी नहीं खे टाटा रांची धुरवा बोकारो सगरे गइल बनी हमरा के लिया के गइल बड़े पवन सिंह। अब वहाँ के का कहे के बा वोट सगरे वहाँ के तैयारी बा। चाचा राउर नाम का हो? नाम चंद्रभूषण राय नाम हो घर जमुआव हो।